खाली है आगे आगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। ए खुदा करम जे तू करें वो बात दे ज़बां को जो दिल पर असर करे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ए खुदा करम जे तू करें वो बात दे ज़बां को जो दिल पर असर करे। सुभान अल्लाह, कुछ और करे ना करे बस तेरे मुस्तफ़ा के दीन का बयान करे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ए खुदा हमें वो ताब नैन नवाई दे। ए खुदा हमें वो ताब नैन नवाई दे कि हम चुप भी रहें और नगमा हमारा सुनाई दे। और ए खुदा हमारी दुआ में इतना तो असर हो जाए। ए खुदा हमारी दुआ में इतना तो असर हो जाए हमारा दिल जब भी धड़के मोहम्मद मुस्तफ़ा को खबर हो जाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान और अल्लाह। ए खुदा सदा बहारां देवी इस बाग नू। ए खुदा सदा बहारां देवी इस बाग नू कदे खजाना आवे होवे फैज मोहम्मद मुस्तफ़ा दा ते हर भुखा फल खावे। और ए खुदा हमें तड़पने फड़कने की तौफीक दे दिले मुर्तज़ा सोज़े सदीक दे। और ए खुदा जिस्म में जब तक हमारी जान रहे, ए खुदा जिस्म में जब तक हमारी जान रहे तुझ पे सदके तेरे महबूब पे कुर्बान रहे। कुछ रहे ना रहे ये दुआ है करीम ज़ा के वक्त सलामत हमारा ईमान है। और ए खुदा मेरे अर्ज़े पाक वतन पर उतरे वो फसले गुल। ए खुदा मेरे अर्ज़े पाक वतन पर उतरे वो फसले गुल जिससे अंदेशा ज़वाल ना हो। यहाँ जो भी फूल खिले खिला रहे सदा यहाँ से खजां को भी गुजरने की मिजाल ना हो। यहाँ जो भी सब्जा उगे हमेशा सब्ज रहे और ऐसा सब्ज के जिसकी कोई मिसाल ना हो। खुदा करे मेरे एक भी हम वतन के लिए जिंदगी जुर्म ना हो वबाल ना हो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जिंदगी जुर्म ना हो वबाल ना हो। और मोहम्मद मुस्तफ़ा का देश दुनिया में निराला है। सुभान अल्लाह। मोहम्मद मुस्तफ़ा का देश दुनिया में निराला है जिसे कुदरत ने जन्नत के हसीन सांचे में ढाला है। ये वो मट्टी है जिसमें आपके कदमों की खुशबू है। यहाँ पर सांस ले लेना भी इबादत से बाला है। और यही एजाज है मेरा बस इसी पर नाज करता हूँ गुलाम मुस्तफ़ा होना मेरा हवाला है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अहदी वाजिब एहतराम मुअज़्ज़ज़ मेहमानान ग्रामी हाज़रीन मोहतरम जनाब हाजी रमज़ान साहब, अमजद खलीफा साहब, आशिकान मुस्तफ़ा, ग़ुलामान मुस्तफ़ा, सनाख़वान मुस्तफ़ा, अल्लाह ताला का बेपनाह शुक्र है। और हज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की निगाह करम जिनकी तौफ़ीक से आज हम इस खूबसूरत ज़िक्र की महफ़िल में शरीक हुए हैं। दोस्तान मोहतरम हम सब खुश नसीब लोग हैं। आप देखें ना करोड़ों लोग दुनिया में आए, दुनिया में दुनिया की ज़िक्र और फ़िक्र करते दुनिया से परेशान और खाली हाथ चले गए। ऐसे है या नहीं? क्योंकि दुनिया हमारी है ही नहीं, दुनिया हमारी है ही नहीं। तो दुनिया की जिक्र और फिक्र करते दुनिया से परेशान और खाली हाथ चले गए। दोस्तान मोहतरम आप देखें, बस थोड़ी देर हाजिरी लगवाऊंगा, बड़ी तवज्जो के साथ सुनना। आज मुझे ज़रा जल्दी भी हमसे साथ जाना है, बात समझे ना। आप देखें आज हुआ क्या है कि हर इंसान ने खुद साख्ता पैमाने बना रखे हैं। हर इंसान ने क्या किया है? खुद साख्ता पैमाने। ये नहीं जैसे हर आदमी सोचता है जो मैं कह रहा हूँ या मैं सोच रहा हूँ यही ठीक है, ऐसे है या नहीं? तो हम लोगों ने क्या किया है? खुद साख्ता पैमाने बना रखे हैं। मसलन मजदूर कहता है मेरी दिहाड़ लग गई तो कामयाब हो गया, ऐसे ही है ना जी। दुकानदार कहता है चार अच्छे गाहक आ गए तो कामयाब हो गया। मिल मालिक कहता है आज साहब दो चार मिलें खड़ी कर ली तो कामयाब हो गया। कोई कहता है दो चार 6 प्लाजे खड़े कर लिए तो कामयाब हो गया। कोई कहता है सोना चांदी डॉलर इकट्ठे कर लिए तो कामयाब हो गया। ऐसे ही है ना, यही पैमाना ना जी आज, ठीक है ना। आप देखें अगर कामयाबी का पैमाना यही होता दुनिया, क्योंकि ये सारा मटेरियल है, एक मैटर है दुनिया का, ऐसे ही है ना जी। तो अगर कामयाबी का पैमाना यही होता आप मुझे बताएं फिरौन क्यों फेल हो गया, कारून क्यों फेल हो गया, नमरूद क्यों फेल हो गया, शद्दाद क्यों फेल हो गया,
چنگیز خان کیوں فیل ہو گیا, ہلاکو خان کیوں فیل ہو گیا, یزید کیوں فیل ہو گیا, آپ بتائیں نا. یہ سارے پاس ہیں یا فیل؟ فیل. قارون کا نام قرآن پاک کے اندر ہے, فرعون کا قرآن پاک کے اندر ہے صاحب ان کا ذکر, ٹھیک ہے نا, ان کی دولت کے بھی, ٹھیک ہے نا. لیکن یہ سارے پاس ہیں یا فیل؟ سارے فیل. یزید کے اسلام کے 56 ملک رکھ کے بھی فیل, ٹھیک ہے نا. کیونکہ کامیابی کا پیمانہ دنیا نہیں ہے, یہ ذہن میں رکھ لیں. کامیابی کا پیمانہ دنیا نہیں ہے کہ کسی کے پاس دنیا زیادہ ہے یا کم ہے, بات سمجھے نا. تو کامیابی کا پیمانہ اس نے, اللہ تعالیٰ نے دنیا کی دولت وہ ہر ایک کو دیتا ہے, لیکن دین کی دولت وہ کسی کسی کو دیتا ہے, اور اس کو دیتا ہے جسے پسند کرتا ہے, سبحان اللہ. جسے پسند کرتا ہے. تو آپ دیکھیں دوستان محترم, کامیابی کا پیمانہ اللہ تعالیٰ نے یہ دیا ہے کہ جو میرے محبوب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کو فالو کرے گا, ان کے بتائے ہوئے راستے پہ چلے گا, اسے میں بخش دوں گا. دولت کی وجہ سے نہیں, دنیا کی وجہ سے نہیں, کس کی وجہ سے؟ جس پہ اقبال نے کہا نا, جنت خود بخود ترسے کی تیرے وجود کو ہے اقبال, ذرا چل کے تو دیکھ میرے نبی پاک کے نقش قدم پر. سبحان اللہ. مطلب جب ہم اس راستے پہ چلیں گے ایسا, تو کہاں جائیں گے؟ کامیابی کا راستہ کون سا ہے؟ اللہ کا راستہ تو اپنا نہیں ہے نا جی, اس نے اپنے مصطفیٰ کو بھیجا ہے جو میرے محبوب کو فالو کرے گا. کس کو؟ میرے محبوب کو فالو. آپ ان کے بتائے ہوئے راستے پہ چلے گا, اسے کیا کروں گا؟ بخش دوں گا. تو جنہوں نے حضور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی اطاعت اور اتباع کے ساتھ, عشق اور محبت کے ساتھ, عقیدت اور ادب کے ساتھ, تعظیم اور تکریم کے ساتھ عمل کیے, کو معین الدین بن گیا, کو فرید الدین بن گیا, کو قطب الدین بن گیا, کو باب الدین بن گیا, کو نظام الدین بن گیا, کو لاؤ الدین بن گیا, کو نور الدین بن گیا, اور کو نصیر الدین بن گیا. سبحان اللہ. اسے دین مل گیا. بابا. اسے کیا مل گیا؟ کیونکہ دین اسلام اللہ تعالیٰ کا بہت بڑا انعام ہے, اور انعام آپ کو پتہ ہے عام لوگوں کو نہیں ملتا, خاص لوگوں کو ملتا ہے. اور اللہ تعالیٰ جنہیں انعام دیتا ہے ان کی بصارت اور بصیرت کو تیز کر دیتا ہے. پھر زبان ان کی ہوتی ہے, بولنا اللہ کا ہوتا ہے. آنکھ ان کی ہوتی ہے, دیکھنا اللہ کا ہوتا ہے. کان ان کے ہوتے ہیں, سننا اللہ کا ہوتا ہے. بابا فرید سے کسی نے پوچھا نا, بابا جی اللہ کیا کر رہا ہے؟ اللہ کیا کر رہا ہے؟ تو آپ نے فرمایا اللہ فرید کر رہا ہے. کسی نے پوچھا وہ کیسے؟ آپ نے فرمایا تو نے پڑھا نہیں, فض کرونی اذکرکم واشکرونی والا تک فرون, تم میرا ذکر کرو میں تمہارا چرچا کروں گا. بابا فرید نے ایک جگہ بیٹھ کے ذکر کیا, چرچا ساری دنیا میں ہو گیا. داتا نے ایک جگہ بیٹھ کے ذکر کیا, چرچا ساری دنیا میں ہو گیا. خواجہ نے ایک جگہ بیٹھ کے ذکر کیا, چرچا ساری دنیا میں ہو گیا. ہم دیکھیں یہاں بیٹھے ہوئے اپنی حیثیت اور اپنی شان کے مطابق, حاجی صاحب نے یہ محفل سجائی ہے, امجد صاحب نے یہ محفل سجائی ہے, آپ سب لوگ آئے ہیں اپنی اپنی حیثیت اور شان کے مطابق ذکر کرنے, ٹھیک ہے نا. اللہ تعالیٰ اپنی شان کے مطابق عرش پہ بیٹھا ہوا ہمارا ذکر کرتا ہے. ایسے ہی ہے نا, جو اس کے ذکر میں لگ گیا اللہ تعالیٰ اس کے ذکر میں لگ گیا, ٹھیک ہے نا. تو یہ اللہ تعالیٰ کہتا ہے تم میرا ذکر کرو میں تمہارا چرچا کروں گا, میں تمہارا چرچا کروں گا. تھے نا ایک بزرگ تھے, تو ان کا مطلب ہے فوت ہو گئے 8 10 12, یہ حقیقت واقعہ ہے, پتہ نہیں کون سی جگہ کا مجھے یاد نہیں ہے. تو ان کو 10 12 سال ہو گئے, جب پانی آیا تو ان کی قبر بہہ گئی آدھی, تو وہ ان کا کفن نظر آنے لگا. تو ان گاؤں والوں نے سوچا کہ اس کو یہاں سے نکال کے کسی دوسری جگہ دفن کر دیں, لیکن مطلب شریعت کے مطابق علماء کرام کو بلائیں ہیں, تو جیسے وہ کہتے ہیں. تو انہوں نے علماء کرام کو بلایا, انہوں نے کہا جی ایسے ایسے اس کو یہاں سے نکالتے ہیں تو اس کو دوسری جگہ دفن کر دیتے ہیں. مختصر انہوں نے اس کو وہاں سے جب نکالا تو کسی نے کہا بھائی ان کا چہرہ بھی دیکھ لیتے ہیں, ہم تو جانتے ہیں ان کو, ہم تو جانتے ہیں, ہمارے علاقے کے تھے, اور لیکن ان کو مرے ہوئے 12 15 سال ہو گئے ہیں, ٹھیک ہے نا. تو چہرہ دیکھ لیتے ہیں اگر آپ علماء کرام سے کہا. تو انہوں نے کہا بھائی آپ دیکھ لیں. تو جب انہوں نے ان کا چہرہ دیکھا تو جیسے دفنایا تھا ایسے ہی خوبصورت چہرہ, خوشبو آ رہی ہے بالکل جیسے نرم نہیں ہوتا انسان کا گوشت, ایسے انہوں نے ہاتھ لگا کے دیکھا بالکل ویسے کے ویسے. انہوں نے کہا کہ یار یہ انسان اتنے عرصہ ہو گیا ہے اور ویسے کا ویسا ہی ہے, ویسے کا ویسے ہی ہے. تو ایسے کرتے ہیں کہ اس کے گھر والے ان سے جا کے ویسے پوچھتے ہیں کہ یہ کیا عمل کرتا تھا, یہ کیا عمل کرتا تھا. وہ گئے ان کے پاس, ان کے مطلب گھر, تو پتہ چلا ان کی بیوی زندہ ہے, بیوی. تو اب اس سے بہتر کون بتا سکتا ہے, ٹھیک ہے نا.
تو اس سے انہوں نے پوچھا بھائی یہ کیا عمل کرتا تھا آپ بتائیں, آپ بہتر بتا سکتی ہیں. کہتے ہیں جی یہ پڑھا ہوا تو نہیں تھا, ان پڑھ تھا, بکریاں چراتا تھا, مزدوری کر کے واپس جب گھر آتا تھا نا تو نہا دھو کے کپڑے پہن کے چارپائی پہ بیٹھ جاتا تھا, قرآن پاک کھول کے تو کیا کہتا تھا, یا اللہ یہ بھی حق ہے, یا اللہ یہ بھی حق ہے, یا اللہ یہ بھی حق ہے, یا اللہ یہ بھی حق ہے. سبحان اللہ سبحان اللہ. بس یہی کہتا تھا اور اس کو کچھ نہیں آتا تھا. تو اس نے کیا کیا کہ مطلب ہے اللہ تعالیٰ نے, آپ دیکھیں نا, یہ بھی حق ہے اور اس کا دوسرا کام کوئی نہیں تھا. تو جو اس کے ذکر میں لگ گیا اس کا کفن بھی میلا نہیں ہوتا, اس کا کفن بھی میلا نہیں ہوتا. دیکھیں موت تو برحق ہے, موت نے آنا ہے, موت برحق ہے, کفن پہ شک ہے, کفن پہ شک ہے. ہزاروں لوگ دیکھیں مرتے ہیں, بات سمجھے نا, سمندر میں, ہوائی جہاز میں, ٹھیک ہے نا, ان کو کفن کہاں سے ملتا ہے؟ دیکھیں آپ کوئی ملتا نہیں ہے, لیکن موت سب کو آئے گی, موت سب کو آئے گی. کسی نے بزرگ سے پوچھا, بس ایک دو باتیں کروں گا, کہ نماز کیا ہے, نماز کیا ہے؟ تو ان بزرگوں نے کہا نماز اپنی ایگو کو ختم کرنے کا نام ہے, اپنے تکبر اور غرور کو ختم کرنے کا نام ہے, اپنی ہوس اور حسد کو ختم کرنے کا نام ہے, اپنے اندر اخلاص اور تقوی پیدا کرنے کا نام ہے, اپنے اندر عاجزی اور انکساری پیدا کرنے کا نام ہے. یہ نماز ہے. بات سمجھ آ گئی ہے نا؟ اگر دیکھیں ہم پڑھیں اور ہمارا تکبر اور غرور ختم نہ ہو, ہوس اور حسد ختم نہ ہو, میری بات سمجھے رہنا, ہمارے اندر اخلاص اور تقوی پیدا نہیں ہو رہا جو نماز پیدا کرنا چاہتی ہے. بات سمجھے نا, اخلاص اور تقوی اور وہ محبت پیدا نہیں ہو رہی, بات سمجھ رہے ہیں نا, تو پھر اس نماز کا وہ کہتے ہیں نا, پڑھیا تو نماز نو نہ سمجھا ہے تیرا, ساری زندگی نمازاں پڑھیاں تینوں لوگ آکھن نمازی, بلے شاہ تیریاں نمازاں دا کی فائدہ جے تیرے تو تیرا رب نہ ہویا راضی. بے شک. کس کے لیے رکھ پڑی ہیں؟ اللہ کے لیے. تو قبول اسی نے کرنی ہے نا, تو اس نے قبول کر لی, وہ قبول کر لے تو گناہ کیسا, ریجیکٹ کر دے تو نیکی کیسی. مالک ہے نا جی, بالکل مالک ہے نا. ہلاکو خان کا نام تو آپ نے سنا ہوگا, جس نے 30 لاکھ کھوپڑیوں کے منار بنائے تھے. تو اس نے اس کی زندگی پھر پتہ آپ کو کہاں سے بدلی تھی ہلاکو خان کی. اس نے 30 لاکھ مسلمانوں کی کھوپڑیوں, اور وہ اس وقت پتہ کیا حال تھا, اس وقت یہی حال تھا جو آج ہے. مطلب کتنے مسلک کے لوگ اس سوئی کے نوک سے کتنے فرشتے گزر سکتے ہیں. بات سمجھے نا, کوا حرام ہے یا حلال ہے, اونچا پڑے یا آستے پڑے, اس وقت بھی یہی سارے رولے تھے. جب ہلاکو خان آیا تھا حاج صاحب, ایسے ہی ہے نا تاریخ اس کی, اس نے نہیں دیکھا, جب دشمن ہمیں مارتا ہے وہ نہیں دیکھتا کہ اس کی داڑھی ہے یا نہیں ہے, اس نے ٹوپی پہنی ہے یا نہیں پہنی ہے, پانچے اس کے سلوار کے اوپر ہے یا نیچے ہے, یہ یا رسول اللہ کہتا ہے یا نہیں کہتا ہے. وہ کہتا ہے یہ سب ایک ہی ہیں. ہم سے ہمارا دشمن جو ہے نا وہ زیادہ سمجھدار ہے, وہ ہمیں ایک سمجھتا ہے. ذرا غور کرتے نا, وہ ہمیں کیا سمجھتا ہے؟ ایک سمجھتا ہے, لیکن ہم خود ایک نہیں ہیں. تو وہ ایسے بڑے پروٹوکول کے ساتھ گزر رہا تھا, ٹھیک ہے نا. تو ایک بزرگ تھے اللہ والے, جہاں سے اس کی زندگی بدلی اور پھر اسلام عروج پایا, ٹھیک ہے نا. تو ایک بزرگ تھے اللہ والے, ایک جملہ ہی ہوتا ہے زندگی بدلنے کے لیے. تو وہ بزرگ بیٹھے ہوئے تھے, ہلاکو خان گزرا بڑے پروٹوکول کے ساتھ, ساتھ ہاتھی گھوڑے کتے بلے جو بھی تھے, مطلب ہے لشکر جا رہا تھا. اس نے دیکھا یہ مسلمان ہے, تو ذرا تھوڑا سا ایسا مذاق کروں. کیا کروں؟ مذاق کروں. وہ پاس جا کے ویسے اس نے پوچھا, اس نے کہا جی یہ بتائیں کہ آپ کی جو داڑھی ہے یہ اچھی ہے یا میرے کتے کی پونچھل اچھی ہے؟ یہ بہت بڑی بات ہے, ٹھیک ہے نا. داڑھی اچھی ہے یا میرے کتے کی پونچھل اچھی ہے؟ تو انہوں نے بڑا پیارا, ہمارے جیسا کوئی آدمی ہوتا تو لڑائی لگ جاتی, تو وہ مار ہی دیتا نا. آپ نے غصہ نہیں کیا, آپ نے کہا جس کے لیے رکھی ہے, اگر وہ راضی ہو گیا تو میری داڑھی اچھی ہے, اگر وہ نہ راضی ہوا تو تیرے کتے کی پونچھل اچھی ہے. جس کے لیے رکھی ہے, اگر وہ راضی ہو گیا, بات سمجھ گیا نا, کیا بات, وہ راضی ہو گیا. تو پھر سرکار غوث پاک شاہ عبد القادر جیلانی رحمۃ اللہ, آپ سے کسی نے پوچھا نا اصل عبادت کہاں سے شروع ہوتی ہے؟ ہم تو کہتے ہیں نا مصلے سے شروع ہوتی ہے. آپ نے فرمایا اصل عبادت مصلے کے بعد شروع ہوتی ہے, کہ پریکٹیکل زندگی میں ہمارا اخلاق کیسا ہے, ہمارا کردار کیسا ہے, ہماری گفتار کیسی ہے, ہمارے معاملات کیسے ہیں. بات سمجھے نا, ہمارے معاملات کیسے ہیں پریکٹیکل زندگی میں. اگر یہ ٹھیک ہے, یہ ٹھیک ہے. وہ ایک تبلیغی جماعت والے تھے, انہوں نے مجھے ایک واقعہ بتایا تھا. ہیں صاحب, وہ کہتے ہیں ایک دفعہ ہم گئے تھے پتہ نہیں کہیں تبلیغ کرنے کے لیے, بات اپنے اپنے یقین کی,
आपने अपने देखिए कहते हैं हम तबलीग करने गए, पता नहीं कौन सी जगह, एक वहाँ गैर मज़हब था, उसने कलमा पढ़ा, मुसलमान हो गया। जब मुसलमान हो गया मुख्तार लुबेलबाब, तो उसने कहा जी ये आप नमाज़ पढ़ते हैं, उसको कलमा पढ़ा के मुसलमान कर दिया। तो ज़ाहिर है जो नया नया मुसलमान हुआ है तो वो आपसे हर बात पूछेगा ना कि आप जिक्र क्यों करते हैं, टोपी क्यों पहनते हैं, ये सजदे में क्यों जाते हैं, रुकू में क्यों जाते हैं। भाई नया आदमी, आप उसको बताएं ना, गुस्से की बात तो नहीं है ना, क्या ख्याल है। तो वो तबलीगी जमात वाले थे, तो उसने पूछा कि ये कैसे करते हो, वो बताया। तो उसने कहा आखिर में आप सजदे में क्यों जाते हैं, ये सर ज़मीन पे क्यों रखते हैं। तो उसने कहा जी जब सजदे में हम जाते हैं हमें खाना काबा नज़र आता है, अल्लाह का घर नज़र आता है। तो उसने कहा जी मैंने सुना है अल्लाह का घर देखने के लिए तो बड़ा पैसा लगाना पड़ता है। तो ये तो बड़ा ज़बरदस्त है कि मतलब हर नमाज में, हर सजदे में बल्कि हम देखेंगे। अब उन्होंने उससे कहा कि तू पहला काम ये कर, नमाज पढ़। मुसलमान हो गया, कलमा पढ़ लिया। तो उसने कहा ठीक है। अब उसने सुन लिया था ना कि सजदे में क्या नज़र आता है, काबा नज़र आता है, ठीक है ना। अब उसके यकीन की बात है, उसके रब के नज़दीक ये काम सारे मुश्किल नहीं है। वो चाहे तो जिसे चाहे दिखा सकता है, ऐसी बात नहीं है, बात समझे ना। तो उन्होंने कहा जब नमाज शुरू की तो सजदे से जब इमाम उठता था ना, सारे लोग उठते, वो ज़रा देर से उठता था, वो ज़रा देर से उठता था, ठीक है ना। तो उन्होंने कहा एक नमाज होगी कि जरा ये देर से उठता है, इसको थोड़ा समझाएं। फिर उन्होंने कहा चलो इसको दूसरी नमाज में शायद ठीक हो जाए। अब दूसरी नमाज में वो इमाम के बाद उठता था, काफ़ी देर बाद। उन्होंने कहा चले 5 नमाज़ें पढ़ने दे रात तक इसको, ठीक है ना, उसके बाद इसको बता देंगे। रात को 5 नमाज़ें पढ़ी, बैठे। उन्होंने कहा भाई आपने माशाल्लाह नमाज शुरू किया, बहुत अच्छा है आप, लेकिन एक थोड़ा सा आप काम किया करें कि इमाम के साथ जब वो कहता है ना अल्लाह अकबर, तो आप उठ जाया करें, आप देर से उठते हैं। उसने जो जवाब दिया ये सुनने वाला है साहब। उसने कहा कि आप पुराने मुसलमान हैं, आप पुराने मुसलमान हैं, आपको काबा जल्दी नजर आ जाता है। मैं नया नया मुसलमान हुआ हूँ, मुझे ज़रा देर से नजर आता है, तो जब नजर आता है तो मैं सर उठाता हूँ। अब आप मुझे बताएं कि वो पुराने मुसलमानों की नमाज में काबा नजर आ रहा है या नए को नजर आ रहा है जो पहले दिन ही हाजी साहब आया है, बताएं ना। क्योंकि बात यकीन की है, बात किसकी है, यकीन की है। जब तक यकीन कामिल ना हो, कोई आदमी था ना, वो जहन्नम में उसको सजा मिल रही थी, मुख्तार लुबेलबाब, ठीक है ना। तो एक फिर बार खूबसूरत चेहरे वाला कोई इंसान आया, उसने कहा भाई आप इसको ना मारो, इसको ना मारो, उसको छोड़ दो। फरिश्तों ने उसको बाहर निकाल दिया। तो वो उससे पूछने लगा, जो नूरानी चेहरे वाला था, जिसने कहा कि इसको ना मारो, छोड़ दो आप। तो बाहर निकल के भाई आप कौन हैं, आप कौन है। उन्होंने कहा मैं तेरी 5 नमाजें हूँ, मैं तेरी 5 नमाजें हूँ जो तू पढ़ता था। तो उसने कहा भाई इतनी देर से मुझे कूट रहे हैं सुबह के, हैं, तो उन्होंने इस तरह मारा है, तो तू इतना लेट आया मुझे बचाने के लिए, बात समझा ना। तो उन्होंने जो 5 नमाजें थी, उन्होंने आगे से ये जवाब दिया, तू कौन सी नमाज टाइम पे पढ़ता था, तू कौन सी नमाज टाइम पे पढ़ता, बात समझ रहे हैं ना। तो नमाज तो उसकी हक उसका है, हक किसका है, अल्लाह का, उसी का है। देखे ना, जन्नत अल्लाह की है, जन्नत के रास्तों का इंतखाब भी अल्लाह का है। हम जन्नत में जाना चाहते हैं, लेकिन रास्तों का इंतखाब खुद अपनी मर्जी से करना चाहते हैं। ऐसे तो नहीं हो सकता ना जी, या हो सकता, नहीं हो सकता। कहते हैं ना सजदा क्या है, सजदा क्या है। उन्होंने कहा फर्श की बात अर्श पे सुनाई दे। सजदा क्या है, फर्श की बात समझ में है ना। फर्श की बात कहाँ सुनाई दे, अर्श पे सुनाई दे। तो उन्होंने कहा ये सजदा है। वो एक सजदा जिसे तू गुरान समझता है, 1000 सजदों से देता है आदमी को निजात। वो एक सजदा जिसे रूह ज़मीन कांप उठती थी, आज उसी को तरस लिया मेंबरों में मेरा। तेरे सजदे के ही तुझे काफर ना। इकबाल भी अजीब आदमी है, बात समझे ना। वो ऐसे ऐसे उसने बात किया कि बंदे का दिमाग ही फेर के रख देता है। कहता है तेरे सजदे कहीं तुझे काफर ना कर दें, तू झुकता कहीं और है, सोचता कहीं और है। आज ये हो रहा है, गिरते रहे हम सजदों में अपनी असरतों की खातर। अगर इश्क़ खुदा में गिरे होते तो कोई असरत बाकी ना रहती। हम सजदों में जाते हैं, देखे ना जी, अपने पास हम, इकबाल ने कहा ना, अपने मन में डूब कर पा जा सुराग ज़िंदगी। तू अगर मेरा नहीं बनता तो ना बन, अपना तो बन। मन की दौलत आती है तो फिर जाती नहीं, तन की दौलत छाँव है, आता है धन जाता है धन। और पानी पानी करगी मुझको कलंदर की ये बात, झुका जब तू गैर के आगे, ना तन तेरा ना मन।
झुका जब तू गैर के आगे न तन तेरा और सजदों से तेरे क्या हुआ सदियां गुजर गई दुनिया तेरी बदल दे वो सजदा तलाश कर ईमान तेरा लुट गया राजन के हाथों से ईमान तेरा बचा ले वो राहबर तलाश कर हर शख्स जल रहा है अदावत की आग में इस आग को जो बुझा दे वो पानी तलाश कर करे सवार ऊंट पे अपने गुलाम को और खुद चले पैदल वो आका तलाश कर सुभान अल्लाह सुभान अल्लाह वो आका तलाश कर बात समझे ना देखिए उमर फारूक रज़ी अल्लाह तआला एक दफ़ा गुजर रहे थे तो दो बंदे लड़ रहे थे एक का नाम मोहम्मद था ठीक है ना दूसरा उससे कह रहा था कि मोहम्मद ऐसे ना किया कर आप गुजर रहे थे आपने गुस्से से तलवार निकाली और उसको मारने लगे तो उससे कहा तूने किसको कहा है उसने कहा जी ये बंदा है मेरा दोस्त है इससे मैं कह रहा हूँ कि मोहम्मद ऐसे ना किया कर तो आपने उससे कहा या नाम बदल या किरदार बदल नाम बदल वाह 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 नाम बदल क्या देखिए ना जी हमारा किरदार ही हमारी पहचान है वरना एक नाम के लाखों इंसान है एक नाम के लाखों इंसान है अगर इधर लाख आदमी इकबाल के नाम का बैठा हो ना 1 लाख आदमी सबका नाम इकबाल हो ठीक है ना तो कोई कहे ना भाई ये बात इकबाल ने की है तो कोई बंदा ये नहीं कहेगा मैंने की है वो सारे क्या कहेंगे उसने कही है जिसने कही है कि खुदी के जोर से दुनिया पे छा जा मकाम रंग बूत का राज पा जा तू राज कुन फका है अपनी आंखों पे यहाँ हो जा खुदी का राज ना हो जा खुदा का तर्जमा हो जा खुदी में डूब जा गाफिल ये सरे जिंदगानी है निकल कर हल्का शाम मुसहर से जहाँ वदा हो जा हवस ने कर दिया टुकड़े टुकड़े नुए इंसान को अखुवत का बयां हो जा मोहब्बत की ज़बां हो जा गर्द आलूदा है रंगों ने सबसे बालों पर तेरे उड़ने से पहले है मुर्गे अरम तू परफिशां हो जा और निशान राह दिखाते थे जो सितारों को तरस गया किसी मर्दे राहदां के लिए निगाह बुलंद सुखन दिल नवाज जानपुर सोज यही रखते सफर है मीर कारवां के लिए और रहेगा रावी और नील और फरात में कब तक तेरा सफीना है बैरे बेकरां के लिए और काफिर की ये पहचान है कि आफाक में गुम है मोमिन की ये पहचान है गुम उसमें आफाक है ना तू जमीन के लिए ना आसमां के लिए ये जहां है तेरे लिए तू नहीं जहां के लिए और सितारों से आगे जहां और भी हैं अभी इश्क के हम तहां और भी हैं तेरी जिंदगी से नहीं ये फजाएं यहाँ सैकड़ों कारवां और भी हैं कनात नकार आलम रंग बू पर चमन और भी हैं आशियां और भी हैं अगर खो गया एक नशेमंद तो क्या गम मकामात आओ फगां और भी हैं तू शहीन है काम है परवास तेरा तेरे आगे परिश्ता और भी हैं इसी रोज़ और शब में उलझ कर ना रह जाना कि तेरे ज़मां व मकां और भी हैं और नहीं तेरा नशेमन कसरे सुल्तानी के गुंबद पर तू शहीन है बसेरा कर पहाड़ों की चट्टानों पर और दियार इश्क में अपना मकाम पैदा कर नया ज़माना नए सुबह शाम पैदा कर खुदा अगर दिले फितरत शनास दे तुझको सकूत लाला गुल से कलाम पैदा कर मेरा तरीक अमीरी नहीं फकीरी है खुद ही ना बेच गरीबी में नाम पैदा कर और फितरत को हिर्फ के रूबरू कर तस्खीर मकाम रंग बू कर तारों की फजा है बेकरां कि तू भी ये मकाम आरज़ू कर अता इस्लाफ का जज्बे दरूं कर शरीक ज़िमरा इलाज यहसनू कर खिर्द की गुत्थियां सुलझा चुका मैं मेरे मौला मुझे साहब जनू कर और दिलों को मरकज़ मैरो वफा कर हरीम किबरिया से आशना कर जिन्हें बख्शिया नाना जबी तूने उन्हें बाजू हैदर भी अता कर और हर लहजा है मोमिन की नई शान नई शान गुफ्तार में किरदार में अल्लाह की बुरहान ये राज किसी को नहीं मालूम कि मोमिन कारी नज़र आता है हकीकत में है कुरान कहारी हो गफारी हो कद्दूसी हो जबरूर ये 4 अनासिर हों तो बनता है मुसलमान और कुदरत के मकासद का यहाँ इसके इरादे दुनिया में भी इसका मिज़ान और क़यामत में भी इसका मिज़ान और वो अदाए दिल भरी हो या नुआए आशकाना जो दिलों को फतह कर ले जो दिलों को फतह कर ले वही फाता है ज़माना और मेरे हम सफ़र बुलबुल तेरा मेरा साथ क्या मैं ज़मीर दश्ते दरिया तो असीर आशियाना और मेरे हम सफ़ीर इसे भी असर बहार समझे उन्हें क्या खबर है क्या है नुआई आशकाना और तेरी आशिकी से पहले मुझे कौन पूछता था तेरी आशिकी ने कर दिया मेरी ज़िंदगी को अफसाना जब तक बिके ना थे कोई पूछता ना था साहब हम जब तक बिके ना थे सारे कोई पूछता ना तो कोई पूछता ना था तूने खरीद कर हमें अनमोल कर दिया एक बूढ़ी माई थी ना पता है ना आपको जब यूसुफ अलैहिस्सलाम बिक रहे थे तो उसके पास पैसे तो नहीं थे ना सुना है ना ये वाकया आपने तो उसने क्या किया
कि मतलब एक वो सूतर की अट्टी लेके चली गई, तो लोगों ने मजाक किया, भाई वो इतनी कीमत, लोग बड़े बड़े अमीर आए हैं खरीदने के लिए, तो तू ये सूतर की अट्टी लेके आई है। वो कहते मुझे पता मैं खरीद नहीं सकती, लेकिन क़यामत के दिन महशर के मैदान में अल्लाह ताला को कहूँगी कि या अल्लाह मैं भी खरीदारों में थी तो सही ना। सुभान देखिए हम यहाँ बैठे हुए हैं, हमारी कोई हैसियत नहीं है हमारी, लेकिन ये अल्लाह का करम है कि वो हमसे अपने और अपने महबूब का जिक्र तो करवा रहे हैं। निस्बत तो हमारी है ना। ऐसा देखिए कराची से एक डब्बा चले, ट्रेन अगर कराची से चले, मैं एक मिसाल दे रहा हूँ, ठीक है ना, उसके साथ पुराने छकड़े समझते हैं ना, वो जिन पे लकड़ कोला है मिट्टी डब्बों में होती है ना जी, वो उसके साथ जुड़े हों, आप मुझे ये बताएं कि वो जो छकड़े हैं कराची से इंजन के साथ जुड़ गए तो पिंडी पहुंचेंगे या नहीं? बताइए ना जी, पहुंच जाएंगे ना। एक 0 मीटर डब्बा है, वो साथ जुड़ा नहीं है, नहीं पहुंचे है 0 मीटर है, बात समझ रहे हैं ना, नया है लेकिन जुड़ा नहीं है साथ। हम सब खुश नसीब लोग हैं कि हम निस्बत वाले लोग हैं, हम जुड़ गए हैं, और अल्लाह ताला हमारा ये जुड़ना कबूल करे। और इसी तरह आप सब मोहब्बत वाले लोग हैं, हाजी साहब की मोहब्बत है, बात समझे ना, अमजद खलीफा साहब की मोहब्बत है, इनके साथ इनके सारे चाहने वाले, हम सब सरकार के गुलाम ही हैं। हमारी किसी की कोई हैसियत नहीं है, किसी की कोई ऐसी कोई कहाँ भी बैठा हो बस उसकी नज़र में आ गया। देखिए हम जहाँ जहाँ बैठे हुए हैं, रोशनी तो पड़ ही रही है ना जी, रोशनी तो पढ़ रहे तो वहाँ भी इंशाल्लाह नूर की रोशनी पड़ेगी, ऐसी बात नहीं है। बात समझे ना, बस दिलों को साफ रखें, दिलों को साफ। जब हमारे दिल साफ हो गए तो हमारे सारे काम आसान हो जाएंगे, ये पक्की बात है। ये किसको साफ करना है? दिल को। और उठ के अब बस में जहाँ का और ही अंदाज है, मशरिक व मगरिब में तेरे दौर का आगाज़ है, और कुव्वत इश्क से हर पस्त को बाला कर दे, दहार में इसमें मोहम्मद से उजाला कर। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह।